जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़िया संगवारी हो। आप मन देखत हव मोर मितान यूट्यूब चैनल। गोरा गोरा गाल कारी अखियां हो, गोरा गोरा गाल कारी अखियां हो, भैया मोर दुल्हनिया। गोरा गोरा गाल कारी अखियां हो, भैया तोर दुल्हनिया। मीठ मीठ लागे मया के बानी, वो मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी धीरे धीरे। जय जोहार संगवारी हो। और जनाब, क्या चल रहा है? छत्तीसगढ़ में तो मीठ मीठ लागे मया के बानी, ओ मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी धीरे धीरे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला बताए में अब्बड़ खुशी होवत हे कि हमर मन के बीच एक सुपरहिट छत्तीसगढ़ी फिल्म आवत हे, जेकर गाना मन तो टिकटॉक, फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब म तो धमाल मचा चुके हे। जेकर निर्देशक हे सर सतीश जैन, जेन आवत हे 5 साल बाद। जेकर पिक्चर ला आप मन बहुत मया दुलार दे हवा। मोर छइहां भुइयां। झन भुला माँ बाप ला। मया। लला टिप टॉप। छैला अंगूठा छाप। अउ अइसने ही पिक्चर लेके आवत हे। पारिवारिक लव स्टोरी, कॉमेडी से भरपूर। हंस झन पगली फंस जबे। संगवारी हो, देखे बर झन भुलाहू। 14 जून, 14 जून, 14 जून। आप मन के नजदीकी सिनेमा घर म आने वाला हे। तो देखे बर जरूर जाओ। हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज म एक ठन नवा अवइया फिल्म हे, जेला लेके आत हे सतीश जैन जी। सतीश जैन जी के पिक्चर मोर छइहां भुइयां से लेके लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, जम्मो फिल्म ह सुपर डुपर हिट होए हे। अउ यहू फिल्म ह ओखर सुपर ले डुपर ले ऊपर हिट होही, काबर कि एमा के गाना अउ डायलॉग मन भारी धूम मचावत हे। अउ ए पिक्चर के नाम हे हंस झन पगली फंस जबे, जेन ह 14 जून के रिलीज होवइया हे। अउ एमा के कुछु कुछु गाना अउ डायलॉग महू ला याद हे, जेला मैं बोलना चाहत हौं। मोर जान तो तोर बहिनी के दिल के धड़कन म बसथे, दम हे त निकाल के बता। मोर जान तो तोर बहिन के दिल के धड़कन म बसथे, दम हे तो निकाल के दिखा। सतीश जैन जी ला गाड़ा गाड़ा एडवांस म बधाई, सुपर ले डुपर ले हिट होए बर।